माँ। हाँ। थां बीनणी ने देखो। काई हो? उगाड़े मुंडे पूरा घर के मायने घूम री है, हैं? मैं जेठ बैठो हूँ और म्हारे सामने इयां ही उगाड़े मुंडे घूम री है। इयां कोनी के घूंघटो ऊंघटो काढ ल्यूं, समझाओ थोड़ो। बीनणी। हाँ मम्मी जी। हैं? थां जेठ बैठो है सामी, घूंघटो निकाल्या करो, इयां काई उगाड़े मुंडे घूमो अठीने उठीने, हैं? म्हारे सामी तो कोनी काढो तो की कोनी, जेठ के सामी तो काढो घूंघटो। कंवारो है तो काई होगो, है तो थांको जेठ ही। हैं? समझ गया? जेठ जी घूंघटो काढ्या करो, हैं? कह दियो मैं, अब घूंघटो काढी। और तू ही थोड़ो ध्यान राख्या कर, तू जेठ है अबे, हैं? तो घर के मायने बीनणी फिरती गिरती दिखे तो मायने आवे करे तो इयां खेंखारो कर आया कर, हैं? खेंखारो? काई है कि बीनणी नई नई है, भूल जावे कणी घूंघटो ऊंघटो, हैं? पर तू जेठ है तो तने तो ध्यान राखणो पड़ी ना, हैं? खेंखारो करया कर। इयां, हाँ, हाँ, कर देऊं, कर देऊं, मैं कर देऊं अबे। जेठ जी घूंघटो काढ्या करो, हैं? अरे बारे, घालियो बचीड़। बरसात आबा ज्यान को मौसम हो रख्यो है। पहली कपड़ा लियाऊं इयां करूं जार, नी तो कपड़ा भीज जाई सगळा छत पर। जेठ जी। अरे, के का जेठ जी है? अब पुटी गिरबा के चक्कर में तीन चार बचीड़ा खा लिया। अरे माँ, माँ रोटी लगवा दो जल्दी सीक, भूख लागी है। हाँ, हाँ, बैठ थारे रोटी लगवाऊं। बीनणी, थां जेठ जी के थाली लगार लेर आओ, खाणो खाई। माँ, थोड़ा आजकल भी आने काम सही कोनी करो। मैं माड़ो को दूजोड़ो कुर्तो देख्यो, बिल्कुल साफ कोनी धोयोड़ो। थोड़ा कपड़ा साफ धोया करो माँ। ध्यान है मने यान का ब्यान का कपड़ा धोयोड़ा और पसंद कोनी है। और म्हारा कमरा के मायने थोड़ी साफ सफाई सावळ राख्या करो। थाने तो ध्यान ही है, मने अड़फड़ काम करियोड़ो कोनी सुहावे इयां। हाँ, लगो। जीम ले, जीम ले। हाँ, रख दो, रख दो। पाणी लियो। माँ, क्यां की सब्जी बणाई हो आप? इतनी बेकार सब्जी। काई हो, दाल चोखी कोनी बणी की? इतनी बेकार सब्जी मैं म्हारी जिंदगी में कोनी खाई। कुण बणाई आप? अब बीनणी बणाई, अब थारा छोटोड़ा भाई की बहू, दूजी तो कुण बणावे ही? माँ, मने कोनी भावे यान की सब्जियां। ने मने तो चोखी सब्जी होवे ना तो ही रोटी भावे। यान की बेकार सब्जियां मने कोनी भावे। ले जाओ थाली ने पाछी, कोनी चइजे मने। दाल चोखी कोनी बणाई थे, हैं? देखो थां जेठ ने भाई कोनी है, ले जाओ थाली पाछी। आजकल पतो कोनी माँ थांका काई हुगो है, जदूं छोटोड़ा भाई को ब्याह हुयो है ना, ये घर के मायने कोई काम ढंग को हुवे ही कोनी है। तो कपड़ा ढंग को धुपे, ना साफ सफाई ढंग को हुवे, ना खाणो ढंग को बणे। दूजी चोखी सब्जी बणाओ ईंके वास्ते, रोटी कोनी खावे हो? आगे तो इतनी दो रोटी खावे, जका के मायने थे यान की सब्जी बणा देवो, जण कियां खाई? ले जाओ पाछी। थोड़ी चाय बणवा दियो म्हारे खाली, बस चाय पी जाऊं मैं बारे। चाय पी, सारो दिन चाय पीबो करे बस। बीनणी थोड़ी चाय बणा लियो थां जेठ के, जाओ जाओ, चाय चोखी बणाजो। माँ, की काम कोनी आवे छोटोड़ा भाई की बहू ने, मैं सही कहूं थाने। अब नई नई है, हाल पूरो काम करनो आवे कोनी। ए जेठ जी तो खाणा पीणा का मायने बेजा नखरा करे, सब्जी यान की कोनी बणाई, कपड़ा भी यान का कोनी धोया, बेजा नखरा करे भाई। ब्याह हुई ने एक और जेठाणी आई ने पछ बताऊं मैं। माँ, कितो टाइम लागी चाय में? बीनणी, जल्दी चाय लियाओ थां जेठ के। चाय मम्मी जी, चाय जेठ जी के। रख दो, रख दो। हाँ, ले पी ले, पी ले, चाय तो पी ले आगी। माँ, यान की बेकार चाय, मने तो कोनी भावे यान की चाय। काई हुगो बे? इतनी घटिया चाय मैं तो म्हारी जिंदगी में कोनी पी कदी माँ। मैं तो जाऊं बारे, बारे जार चाय पी लेऊं मैं तो, कोनी पीणी मने अठे। अरे, अरे, पर सुण तो सही, अरे, बिना रोटी खाया, बिना चाय पिया गयो। थांको एक ही काम ढंग को कोनी करीजे बीनणी। मम्मी जी, मैं तो सब चीजां बढ़िया ही बणाऊं। ए जेठ जी का तो नखरा ही भारी है, कुछ ज्यादा ही नखरा करे है तो। हाँ, जणे ही तो कंवारो बैठो है पछे। आ बात तो थांकी सही है, इका नखरा बेजा ही है। छोरियां री कई पेली, आ भाई, आ देख ले, इऊं ब्याह कोनी करूं, आ काली है, आ इयाण की है, आ मोटी है, आ लंबी कोनी, आ छोटी है, आ पढ़ियोड़ी कोनी, इयाण का नखरा करतो, नखरा करतो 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 कंवारो रेगो और छोटोड़ो बेटो परणीजगो, बैठो है कंवारो। अब कुण देवे इने छोरी? अरे तो मम्मी जी, ए जेठ जी काई हमेशा कंवारा ही रेई की है? इको ब्याव कर दो ना आगो। जेठ रेगा ई वास्ते कीं के ही कोनी सकां, इका सामी बोल ही कोनी सकां। घूंघटा के मायने दो बार तो मैं बचीड़ा खा लिया। जेठ घर में जेठाणी वे तो सही है ना, ब्याव कर दो इको। काई करां तो, कोशिश तो घणी करूं मैं, थांका मामी सुसरा ने भी कियो हूं कि भाई कोई कठे एमपी में, कि कोई बिहार में, कि कठे मिले जिठूं ही लिया आगी। जको परणीजे तो घर तो मंडे, कुण उठाए नी तो इका नखरा है। मैं तो काल ने मर जाऊं, है, थे उठाओ कि कोई कोनी उठाए भायां की बुआ नखरा। परणीज जाए तो रोटी टुकड़ो तो बणा दे आगी, पर मिले जणे ने। अबे उमर हुवे म्हारे तो रात दिन आ ई टेंशन है कि म्हारो मोटोड़ो बेटो परणीज जा तो राम जी गंगा ही न्हा लूं मैं तो बस। आ भी सही है, कुण देवे आजकल छोरियां? ए माँ। पाछा आयगा। माँ, देखो मैं थांकी बीनणी ने लेर आयो हूँ। हैं? मम्मी जी, जेठ जी छोरी लेर आया है। अरे माँ, यो चोखो काई हो, थांकी बहू ने लेर आयो हूँ मिलाबा वास्ते थांकूं। बीनणी? आ किने उठा ले आयो तू? प्रणाम करो, माँ ने प्रणाम करो। प्रणाम करती हूँ सासू माँ, प्रणाम। सासू जी, बेरा तो खाया ही कोनी तू म्हारा बेटा सागे, मैं कियां होगी थारी सासू, हैं? मम्मी जी, आ म्हारी जेठाणी है की, हैं? बीनणी, थाको जेठ हाल कंवारो है, परणीज्यो ही कोनी, कठूं आगी थाके जेठाणी, हैं? अब, हैं? शांति राखो, हाल इतनी बेगी जेठाणी कोनी आबाळी थाके। अरे, आ किने उठार ले आयो? सासू जी, ये मेरे को उठाई के कोनी लाए हैं, मैं तो चाल के आई हूँ। माँ, काई है कि मने घणा ही दिनां हूँ आ पसंद है, पर मैं थाने कदी बतायो कोनी हो, पर अब मैं थाने बताऊं, मैं कियो, मैं यूं ही ब्याव करूं माँ। यूं ब्याव करी तू? तो बस थाकूं मिलाबा वास्ते ले आयो आज। थाने कोई सवाल पूछणा है तो पूछ लियो माँ। हैं, अब आ दुनिया की सब बढ़िया लड़की है माँ, मैं यूं ही ब्याव करूं। देखो सासू माँ, बियां तो मने मारवाड़ी कोनी आवती है, खाली हिंदी बोलनी आवती है, लेकिन फिर भी थे जका जका सवाल पूछोगे ना, मैं बेके सबका जवाब दे ही दूंगी, तो थे मने पूछ लो। मम्मी जी, आ तो हिंदी बोले। मारवाड़ी कोनी आवती इने, किसी फॉरेन हूँ आई है जो मारवाड़ी कोनी आवे इने। हाँ, इयां काई मत कहो, थे पूछो इने। मम्मी जी, इने पूछो चाय बनानी आवे की चाय? चाय बनानी आवे तने चाय? सासू माँ, मने चाय तो कोनी बनावनी आवती है, पर मने चाय पीवनी आवती है। मम्मी जी, इत्ता दिन तो खाली जेठ जी के ही बनानी पड़ती, अब ईके ही बनानी पड़ेगी। चिंता क्यों करो जी, चाय मैं बना दूं आपां दोनों के वास्ते ही, थे तो बस पी लीजो, है ना, चाय मने आवे बनानी, थे चिंता मत करो। ओ मन्ने पहली ध्यान है था, इन वास्ते ही तो मैं आपसे शादी कर रही हूँ। मम्मी जी, जेठ जी केवे मैं बना लेऊं चाय, देखो। और के पूछना होवे तो पूछ लो सासू माँ। मम्मी जी, इने एक बार खाना को पूछो तो, खाना बनाना तो आवे तो हुलो है, चाय तो कोनी आवे, खाना तो आता हुलो, पूछो, पूछो। खाना तो बनानो आतो ही हुलो तने। खाना का तो इया है सासू माँ कि मैं सब्जी तो बना ही देती हूँ, पर बीं में कदे कदे झोल पानी ज्यादा हो ही जावता है, है ना? और कदे तो लूण मिर्ची ज्यादा हो ही जावता है, है ना? और रोटियां तो म्हारे से काची पाकी रह जावती है बस। बाकी तो मैं बना ही देती हूँ। अजी, थाके हाथ की तो काची पाकी अमृत के समान है। थे जियाण की बनाओ, मैं बियाण की खा लेऊं। म्हारे को पहली ध्यान है था, इन वास्ते ही तो मैं आपसे शादी कर रही हूँ। मम्मी जी, देखो जेठ जी ने, इका हाथ की काची पाकी खा लेई, मैं चोखी भली बनाई, बे कोनी भावे है ना, हैं? मम्मी जी, जेठ जी के नाजोगी औलाद। छोटा भाई की बहू इसो चोखो खाणो बणावे, जिका के मायने तो तू हजार कमियां काढे। चाय चोखी कोनी बणी माँ, सब्जी चोखी कोनी बणी माँ, इयान माँ, बियान माँ है। और आ महारानी जिको कहे कि मैं तो काची पाकी बणाऊं, बा ई तू कहे मैं खा लेऊं, बा तो अमृत के समान। और ए महारानी के हाथ की तू काची पाकी खा ले। वाह भाई वाह। मम्मी जी, सही करियो। और चाय तू खुद बणा ले, हैं? इन बणाबो कोनी तो तू खुद बणा ले। मारे को हिंदी आवती है, मारवाड़ी कोनी आवती है, पर थप्पड़ थोड़ी खाएंगे हम। हैं? एक छोटड़ा भाई की बुआ के सागे ही करो थे नाटक, हैं? खुद की महारानी आवे जब थे सगळा नाटक भूल जाओ। देखो सासू माँ, भले ही मने मारवाड़ी कोनी आवती है, हिंदी आवती है, थे मारे होने वाले हस्बैंड के ऊपर हाथ कोनी उठा सकते हो। माँ, हिंदी बोले। कोई माँ वा कोनी है, उठा थारे हिंदी की तंबूरी ने तू और निकल घरूं बारे। करियो ब्याव यूं, लेर आयो इने, कंवारो ही चोखो। चाल, चाल, अठूं बीरो बार, तो मने लागे हाल मारे परणीजबा का जोग कोनी, कंवारो रहणो ही लिख्योड़ो है मारे करम में हाल। चाल अठूं, चाल। ठीक है सासू माँ, मैं बार चालती हूँ, पछे मैं आपकी बहू जरूर बनूंगी, है, बाय बाय। ओले, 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 जेठानी तो गी परी पाछी। ओले, ओले मम्मी जी, जेठ जी कांटा कठूं तो जेठानी लेर आया थे तो पाछी काढ दी बेने। हे भगवान, देखो तो, हैं, क्यान को जमानो आयो है। पर मम्मी जी, जेठ जी ने देखिया है, घर के माँ और छोटा भाई की बहू के हाथ की बनाई चीजां ने जरी पसंद कोनी आवे, और खुद री महारानी चाहे काची पाकी बनाई तो ही खा ले है। वाह जेठ जी वाह।